मजाक कोची कर हियो जी, तोरो पावे खातिर इस और में हजारों लइकन बाबा पर बेलपत्री चढ़ावित होता थून और काहित होता थून। भोला पूजी और गोड़ चाही चंदा चकोर और नाही दहेज में मांगी ले फरचूनर और सब होखे हुनर में हरारू चाही सुनर। एकरी बहिन के लगा है गोलगप्पा नियन, जेकरा हिन जैते ओकरा तार देतै। आई जी आई सोमवारी कैले हिये, बाजार देने जाइहा त जरा फाल ले ले आइहा। ता तू भगवान के ध्यान लगैले ही तब तोरा भूख लगता और काहे ला फलवा मंगावही। तू तो ऐसने बातिया बोलल करा हा ना कि लगा कि भगवान से बड़का तू ही हा। भगवान भगवान तू कर रहनी है, भगवान पहले है कहाँ से, तू पहले हमरा बतावे ना। भगवान कहाँ हती? भगवान मंदिर में हती और कहाँ हती? सब जाइत हती सावन में देवघर जल चढ़ावे तो खानी पगल हती, तू ही एगो चतुर हा। इंशाल हमहू जाबा। मानो कोई कह दिल है कि कौआ कान ले ले जाए है तो ओकर पीछे पीछे दौड़े लगता है कि अपनो कनवा टोहियता है। तोरा कहे के मकसद है कि जितना भी सावन में बोल बम जाए हथिन से सब पागले हथिन ने हो। पागल ना आती ताव कोची आती, तू ही हर साल बोल बम जाही तो 10-12 हजार रुपये खर्चा हो जाओ न हो, और बाल बच्चा के पढ़े ले भेजाही सरकारी में और कहीं पैसे न है। तोर तो बातें अलग रहा मर देते ने तो काहे ला घरों में 72 गो देवता देविया पूज ले ही। अरे वो तो पूर्वजे से पूजल है तो पूजल है, लेकिन हम थोड़ी ओकरा पूज रहा लिए। कभी तू हमरा देखना है घरे बाहरे पूजा पाठ करे या मंदिर में जाए, एगो अगरबत्तियों कहनो हमरा जलावे इतना देखना हो। तू नहीं माना ही तो भौजाइया तो माना हो न हो, वो तो पूजले चला हो। अरे बाप, ये तो प्योर भगवान के भक्तवे है। 4 बजे भोरे में मंदिर के घंटा बजा करके भगवान के जगा दे है। चुप रह ना, कहेला बात के पतंगड़ बना रहला है, जा फाल उल ना लाइहा, हम शरबत पी के रह लेबा। बस बोल दिलियो ने, रूस गेलो, अब 2 दिन हमरा से नहीं बोलता, हमर खाटी समझी के आज बाहर निकल के फेंका जीतो। धाद मार देते ने वैसे कौची बोला ही हो, जब फलवा लाभी कहल कल तो ले लेती हल, बेचारी सहल है विद का दिन ही। आधो तेरी के बीत का कोची देवे, जे भगवान के ध्यान लगे तेरा भूख लगते हो, नहीं पार लगाए तो नहीं करे। देखी कहाँ ही कई पुजारीन घुसला तू तोर घरवा में। कौन कौन हले रे ने देखलिए? एगो चनेसर भैया के मेहरारुआ है, एगो दिनवा छौड़ा के मेहरारुआ है, एगो धनेसर भैया के बेटिया है बड़की छौड़ी। ओ सब लगा सोमारिये मैया कैले हथी ना रे, तोरो मेहरारुआ तो कैले हइये हो तो। हमर मेहरारुआ हियाँ है हो, डिलीवरी होए ला निहले से पहुँचा दिलिए नहीं है, ऊ कोची करते। आई दीदी गाँव में सब जाते थुन नदी नहाए चला, हमनियो नहा करके चलबै। आ दूत जे जाय से एकरा जाय दही, हम घरी नेहा के पूज लेबा। बाडी लरुआइल बोले था बड़की दीदी, भूख लग गेलो का? भूख कौची लगते है, जेकरा लानी सहा ये मारा ये पूजा पाठ कैले चले है सेहू जार नियन बोला है। आज सहल में कहे ला उनखा से बोले गेल है, आज लाड़े के दिन है कि भोले बाबा के मनावे के दिन है। ई नहीं माने वाला है, हम बचपने से भोला बाबा के पूजा करा हनु, से बोड़ा हवा से हमार विध में रह गले। कहाली कि आज सहली ही जरा फल फलहारी ले ले आइहा, तो कहा है कि भगवान के पूजा करे वाला के भूख लगा है, कौन तोरा कह दिल का? हर पराबिये में कचर कचर करत रहल करा है ई। देख ले अंजो, तूहू जरा भोले बाबा के मन से पूजा करिहे ना तो तोरो दुल्हा बोरा हमें मिल जीतो। त तू ही बताही ना भौजी, तू कैसे पूजा कैनी है से तोरा इतना बढ़िया दुल्हा मिल गेलौ, वैसी हमू करबे। हम तो लुगा पहन के पूजा करा हली इसलिए बढ़िया मर्दाना मिल, तू सूट पहन के पूजा करमी तब बूट मर्दाना मिलता। आई है छोटकी अंजो कुर्ती पहन के पूजा करते ते एकर मर्दाना तो फुर्ती मिलता है। हाँ दीदी मिलवे करते, तू का गलत कहे था। हाँ जाना है अंजो, जे भोले बाबा के कुमारे में बेल चढ़ा के पूजा कर रहा है ओकरा भोले बाबा टेल दे हथिन, और जे पाता चढ़ा के पूजा कर रहा है ओकरा बेस मर्दाना मिला है। हाय भौजी, बड़ी तोहनी हमरा से मजाक कर रहा है, हम तोहनी भी रहबे नहीं करबो, जो हम जाई थियो घरे। ना ना रुका ना ए अंजू, खिसिया कहे लगेला, एगो तू नंदिए हा त तोरा से ना मजाक करबी त केकरा से करबै से बतावा। तोहनी बड़ी मजाक उड़ावे लगा है भौजी, इसीलिए हम तोहनी भी ना आइयो। मजाक कोची कर रही हो जी, तोरो पावे खातिर इस और में हजारों लइकन बाबा पर बेलपत्री चढ़ावित होता थून और काहित होता थून। भोला पूज रौर गोड़ चाही चंदा चकोर, और नाही दहेज में मांगी ले फरचूनर, और सब होखे हुनर में हरारू चाही सुनर। एकरी बहिन के लगा है गोलगप्पा नियन, जेकरा ही जैते ओकरा तोर देतै। बगड़ी तोरा हवा लगल हाव? अच्छा रुक कायू भैवा के। रुका रुका ना जी अंजो, चला हियो नदिया नहाय ना चलवा हा। अब उ रुकबे न करते कि मंझली ओकरा पिन कह देलकै। तब बिनेश्वर भाई चले के देवघर, हमनी निकले थी 28 तारीख के। अरे जाए ने लंगड़ दीना बाबा भोलवा तो के बैठले खाए लेते थे तो शाम जाने तो नहीं आओ। बैठल खाए ले तोरा भगवान देता तू हो, भगवान तोरा गोड़ा दे दिल तू तो कमा के खैमी ना आए। ए बूढ़ो भैया, पर अभी त्योहारों में दीदिया से लड़ाई करित रहल कर रहा, जार को दिमाग ना काम करो, एकदम से ठिया गेल है। तू काहे ला टेंशन लेता मंझली, तोहर मर्दानवा खूब माना हो ना लगल रहा। आए हो आज का ने सहल होता तो आज हो लड़ जाए तो नहीं हो। बोलते नहीं मार देता है नहीं, 30 दिन ने 30म दिन मंदिर जाए पूजा पाठ करा है तो ओकरे से नहीं कर पेटवा भर जीता है, तो फिर ऊपर से खाए ला खोजा है। देख ले करज फटौना, सहला में हमरा ज्यादा भूखाऊ ना, ना सहले रहती हो तो तोरा आज गाड़िया से बीन देती हो हाल। सुन लेला जी, यही सब तो पूजा पाठ करा से सीखा है। एगो कहावत है न धनेश्वर भाई कि पत्थर पूजे तो हरी मिले तो मैं पूजू पहाड़। जब पत्थरा पूजे से भगवान मिलते हैं तो हम साला जाकर के एक तुरी कोलासरी वाला पहाड़िए ने पूज देती है लो। ता जही कहे ना पूजी कहे ना कोड़ फुटा, तोरा कोई माना कैले हा? हम कहले पथला के पूजे जीवे, हम जानत नहीं कि पथला में भगवान है। हमार भगवान है ले माए बाप से गुजारिए गेले, हमार भगवान हमारे अंदर है, हृदय में है। भगवान के मजाक उड़ावा है भैया, दहिया से मांगे पर पड़तो ता समझ में आई तो। एक बात कहियो छोटकी, बुरा न मनवा है। बुरा काहे लगी मन में भैया, हमने जानत नहीं है कि तू कौची बोलवा से, यही बोलवा है कि पाथला के पूजले चला तो पाथला बोलो ना। अरे बोले और डोले के छोड़ा हटावा ने गोली मारा, लेकिन तोहन के तो विश्वास होने कि हाँ पथला में भगवान जी हथी। हाय न त दुनिया ऐसे ही पूजले आगले चल रही है भैया, तुहू ऐसन बात बोला हा। चला हम मान गेली कि पथले में भगवान जी हथी, इसीलिए दुनिया ओकरा पूजले चल रहे। तू कभी संतोषी डॉक्टर साहब के देखला हाल बुढ़ाऊ के, उनका से इलाज उलाज कभी करवैला हाल? कितना दिन मारला हो गले उनका हो धनेश्वर भैया? करैली हल ना उनका से इलाज, बाबा के मरले कितना दिन होले हो, साल 1.5 साल, हमरा ढुकला के ढेर दिन बाद मरला थिन हाल। इलाज करवैला न छोटकी, सुई दवाई लेला हल ना, आवरी कहनो जार बुखार तोहरा लगतो ना तो बाबा के पथला में गाड़ दिल तू होती पर पुलवा तर जा करके कहिया है कि बाबा बड़ी कस के बुखार लगल है, जरा दुखरा गोली दे दा तो देखा तो दया थू कि ना दया थू, एक दिन ट्राई करा तो। चला ना है कोची सुने था कथा, एकर कथा सुन के माथा खराब हो जेतो। अच्छा जाए था न महली तो जरा हमारे को श्लोक सुनते जा, तू सुनिया हो धनेश्वर भाई। मल मल के धोए शरीर को, धोए न मन का मैल, नहाए गंगा गोमती रहे बैल के बैल। भैया ये सब कथवा कैसे जाना हथुन? दीदी कहा कि पढ़ल लिखल है ना हथुन। कोड़िया सब दिन खाइल के पान के कथा त कथा सीखले है, पहले रामा शंकर ब्याह जोरे न रहा ले, छोटकी तो ही तानी मानी सीखले है। पापा पैसा दाहू ना, कॉपी ना है, कॉपी लेवा। जो पैसा भी ना हो कल ले देबो। एको कॉपी ना है पापा, सर बड़ी मारा थी ला देना। कहलियो ना कि कल ले देबो, झकरो धर के पटक दो फरफरा के मारिए जी, बड़का पढ़ा को नहीं, जो आज भर कल ले देबो। आए हो चनेसर भाई, ऐसे काहे कराई हो? बेटवा के पढ़ावा ही प्राइवेट स्कूल में और बेटिया के भेजाई सरकारी में, ओहो में कॉपी कलम ना देही तो बच्चा कैसे पढ़ते हो? मार दे तैने पैसा भी ना हो और जबरदस्ती काहे के कॉपी भी ले दे, तो ही डांटे थलिए आओ का। आलाख निरंजन बम बम भोले। गोड़ लगे बाबा बैठा, कैसे कैसे मर दोहारी पर पधारला। जजमान आपका घर में शनि का दशा चल रहा है, बीवी बच्चे परेशान रहते हैं, आप जो सोचते हो नहीं होता है, मन में टेंशन बना रहता है। हाल ही में आपका घर में गौ लक्ष्मी पर क्षति हुआ है। बस बस सही कहला बउआ, एकदम हमार घर में शनिक दशा चलत हो। कभी बीमार हो एरा देखा के लावायो तो बीमार हो जाओ। आज 2 महीना पहले एगो भैंस गामिन हलो से लाइन से मर गलो बउआ। अच्छा घबराइए मत फकीर, आपका दुआरी पर आ गया है तो कल्याण करके जाएगा। गोड़ लगी बवा, साही कला आई घड़ी हमर घर में कुछ अच्छा ना होवी थो बवा, सोचा ही हो कुछ होवी थो कुछ कुछ उपाय कर है बवा। अच्छा घबराइए नहीं, सब ठीक हो जाएगा। हम आपको एक जनता दे रहे हैं, उसको लाल टुकड़ी में बांध कर मेन दरवाज़ा पर बांध दीजिएगा। इससे आपका धीरे धीरे शनि का ग्रह कट जाएगा और साथ ही साथ बुरी नज़र वाले डाइन कमान ओझा नैया आपके ऊपर, आपके परिवार के ऊपर, आपके घर के ऊपर नज़र नहीं लगेगा। दे दा जनता रहो बाबा, हमर घर में एकदम खौरा खपट लगल हो। जे एगो कमाए वाला हलथुन से गाड़ी पर से गिर गेल थुन, 2 महीना से गोड़वे से न चले पारी थथुन। चलिए आप अपना अचरा फैलाइए। कल करो साँझ करो आज करो साहब, पल में परलय होगी बहुरी करेगी का। ओम शांति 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 छू। ई जनतारवा के कोची करे पड़ती बाबा? देखा, ये जनतरवा के रात भर गाय के दूध में डुबा करके छोड़ दिया और भोरे उठ करके बढ़िया से हून धुमन करके अगरबत्ती उगरबत्ती जला करके वही जे कहलियो कि लाल टुकड़ी में करके दुआरिया पर टांग दिया। ठीक हो बाबा, जे होले से होले, अभियो तो कम से कम शांति से रहिए। एकदम शांति से रहिएगा, टेंशन काहे ले रहे हैं? जो फकीर लकीर घी देता है वही होता है। और बताओ बाबा, तोहरा कोची सेवा करियो, कितना दान दक्षिणा दियो? देखिए, किसी के दरवाजे पर हम दक्षिणा नहीं लेते हैं तो आपको दरवाजे पे क्यों ले? बस जो आपको हम जंतर दिए हैं ना, उसी का खर्चा दे दीजिए। इसको वृंदावन में बहुत खोजने के बाद मिलता है। तब बोलहु न बाबा, जैसे कितना खर्चा दे दियो? देखिए, ऐसे तो हम जंतर को 2100 रुपये लेते हैं, लेकिन आप लाचार होल हैं, परेशान होल हैं, जो भी आपका इच्छा है दे दीजिए, हम रख लेंगे। देखा बाबा, अभी तो हमरा से उतना नहीं बनतो, 551 रुपया दे यो, खुशी खुशी रख लिया। अगर हमारे घर परिवार सब बढ़िया रहलो तो आपकी बार आए है बाबा, तो 500 रुपया बढ़ा के देबो। देखिए जजमान, साधु भूखा भाव का, धन का भूखा नहीं। धन का भूखा जो फिरे सो तो साधु नहीं। जो आपका इच्छा है खुशी खुशी दे दीजिए। जाही ने लेकर के आही ने। ला बाबा, जे गरीब से बानलो से दे थियो, खुशी खुशी रखा और आशीर्वाद दे ले जाई हा कि बाल बच्चा खुशहाल रहे। कल्याण मस्तु, ओम शांति शांति शांति। जाओ, कुछ नहीं होगा। आए हो चनेसर भाई, अभी तो बेटिया मांग को कलम कॉपी लेवे ला पैसा से कहने के पैसे न है, डांट के भगा देनी। आई बाबा के देवे ला 551 रुपया कहने से निकल गेलो हो। आप दोहारी पर हमार साधु फकीर आ गेल थीन तो उनका आदर सत्कार हमरा करना है न हो बिनेसर भाई, और नादर करके ना चला सकला है। देख ले हो चनेसर भाई, बस यही से हमनी के पतन शुरू होवा हो। तू अंधविश्वास में 2000 4000 5000 रुपया लुटा सकनी है, लेकिन जे तोर असली भविष्य हो ओकरा पर तू 2000 4000 रुपया लगा करके बढ़िया शिक्षा ना दे सकनी है, बढ़िया स्कूल में पढ़ा ना सकनी है। सबसे बड़ा कमजोरी हमनी के यही हो। तोर तो बात ये रहा मर्द तनन गढ़ाल, तोर बात चलते हमरा से चल। ए पापा, देखी मम्मी के तबीयत खराब है, डॉक्टरवा के बोला ही ने। देख लेनी न हो धनेसर भाई, कल सोमारी करके आज बीमारी धार लेल के। तब शरीरवा केकरो हाथ में हो, केकरो भी तबीयत खराब हो सकले है, जाहिन डॉक्टरवा के बुला करके दिखाही ने। अरे तो परेशानी बढ़ाए न हो धनेसर भाई, एगो कहावतवा है न कि माया मरे न मन मरे, मर मर जाए शरीर, आशा तृष्णा कबो न मरे, कह गए दास कबीर। अरे आदमी के शांति से रहे के चाहिए। हाय धन करे से का हो जीते हो, एक दिन तो सबके धरती से जाना है ये है। हाँ मर्द तैने श्लोको जी सुनावे हो, हमरा ये सब कुछ समझ में नहीं आवो। डॉक्टरवा बुला करके मेरा रोग दिखाए काहे नहीं? चल बेटा चल। कौची होला पूरा घोघा मुघा टान करके सूतल ही, कल कहनी सोमारी आज धर लेल को बीमारी। भागे ना कोड़ फुट्टा, हमरा कुछ होवे, हम तोरा कुछ काहे थी आ? यही तोर बोलिया पर हमार एकदम माथा खराब हो जाओ। अपने से आप गलती भी कराही और झोलिया हमरा पर झा रही। एगो कहावतवा है ने कि जथा शक्ति तथा भक्ति, जब हमरा से नहीं बौसते तो हम काहे ले पर्व त्योहार करवाए? खोजी काहे डॉक्टरों को बुला दिया? डॉक्टरवा के कौची बोला दवा है, खाली माथा धैले है, उल्टी नियन लागत है, दू खोरक दवा ले ले आवा। अरे बेटा अरे जरा मैवा गोड़ा चाप दे आवा, हम डॉक्टरवा इनसे दवा ले ले। चाप दही चाप दही। चल चल ने ए दिना भाई, हमरा लेट होए था, आकर के 10 कट्ठा में हमरा आरी भी झारे लहो भाई। रुक नहीं यार, चल हियो। कहे थी बाजी कि तोहरो कपड़ा उपड़ा ले ले हो, तू चलबा हा। आदत साला जीवे नहीं रे, हमरो लनी कपड़ा ले लिया, एगो गमछी ले लिया, एगो गंजी ले लिया, एगो बढ़िया में से सूती वाला पैंट ले लिया, बांधा वाला रबटवा वाला से काछ लग जा है। अब तू बुढ़ारिया में भोला बाबा से कौची मांगे जाबी चाचा, चुपचाप घारी रह। बेटवा जाइत हइये हो, पुतोहिया जाइत हइये हो, चचनिया जाइत हइये हो, सब चलिए जी वहीं देखो के घरों तो अगोरे के चाहिए। नहीं नहीं आग लगे चाहे बाजार पर है, अरे बाप रे बाप, हम जीवे की बाबा भोलवा पर मरते कुटते कैसू करके हम जल चढ़ा दे हूँ तो साल भर निरोग रहा हूँ। आज तक कल देखना है हमरा कहनो एक आध गो गोलियों खाए। जब सब के सब चलिए जुआते हियाँ घर दुआर के देखता है, जानवर है, गोरू है, बकरी है, 4-5 दिन टाइम लग जा है। तो कहा ही केकरा, तू ही नहीं जाही गाड़ी रही, तोरा जाना जरूरी है। हम तो नहीं है जितियाल जी का कुछ बाल बच्चा जाए लगल थी ता, लेकिन 4 साल गेलिए तो सोचा कि कैसू कैसू करके 1 साल और पूरा दे है। अबरी भोले बाबा गोड़ लगलो कि हे बाबा हमरा से पार ना लगतो, अब हम बाल बच्चा है तो जीतो। सब तो जाहिल मारा ही होता, घरवा कोना गोरता है, घरवा तो रहे के चाहिए ने। ए कम कर, तू ही नहीं जो घर ही रहा, परसल से चलिया। ता घरे रहबो ना, उ घड़ी हमर तबियत खराब हो गेल से हम भोले बाबा के गाछ देलिए हल कि हे भोले बाबा हमर तबियत ठीक हो जितो तो तोर धाम में हम पैदल आ करके सोमवारी जाल ढारबो। सब तो ऐसा ही बोला ही, जो तोहनी घुर घर के आओ, हम नहीं जीवो। तू नहीं जीवा तो हम केकरा साथे जीवे, हम असगले जेबे। काहे लड़े था कारा चचा, बड़ी भीड़ भाड़ लगैले हा। अरे लड़ाई नहीं होवे तय बिने सर आवे बैठे ने कने गे नाल सब बोल बम जाए लड़े तातिन हो। पुतोहिया कहे थे कि हमू जीवाओ, बुढ़िया कहे थे कि हमू जीवाओ, बेटवा कहे थे कि हमू जीवो, त एगो कोई घरवो तो रहे के चाही न हो। हम तो एकरा बहन के जैबे करबो बप्पा, धरती रहो चाहे तो नहीं रहो। ऐसन तू करा न चचा, जैसे अब तोरा का शौक लगल हो बुढ़ारिया में धाम घूरे के, लेकिन बुतरू जात है तो जाय दा है, और एगो हमरो बौरा ले जाए खातिर। अरे दिनवा जरा बहुजाइयों के ले लीजिए साथे रे। तू कहाँ ही ने रे बिने सर, आज हम 40 साल से बाबा भोलवा पर जल ढारे थी, वो भी पैदल जा कर के। हम जल नहीं ढारबो तो हम तुरंत बीमार पर जीवा, तू कहाँ ही ने। तू कहाँ न कारा चचा, काशी और प्रयाग घूरे से कल्याण ना हो तो उगड़ी दौड़ला थी ने कि कुंभ न हेबे तो पुण्य मिलते, कुंभ न हेबे तो पुण्य मिलते, और कुंभ नहाए के चक्कर में कितना गुम हो गई थी। एगो कबीर दास के भजन है ने, सुन रहा है कि जो तिलमाही तेल है जो चकमक में आग, और तेरा साईं तुझ में जाग सके तो जाग। भगवान सबके घाट में बैठल है चचा, ध्यान लगावा, हिया हिया हृदय में हिये तीनों लोग के मालिक बैठल हथु। तोर बात में जे रहते ने भी ने सार धरती पर आओ पाप बढ़ जीता है। इतना सब जे जाए थती तीरथ धाम करे से सब तोरा लिए पागले हथिन हो। धरती पर पाप कैसे बढ़ जीते चचा, पहले दिल के साफ रखवा तन पाप कटते हो, और पथरा के पूजे से तुहार पाप कट जीते लगा है। एगो कहावत कहियो जरा ध्यान से सुनिया। अरे बाबू तोहानियों के कहियो जरा ध्यान से सुनिया, नहीं समझ में तो फिर हमरा से पूछ लिया। माटी का एक नाग बना के पूजे लोग लुगाया, जिंदा नाग जब घर में निकले ले लाठी धमकाया। जिंदा बाप को ना कोई पूजे, मरे के बाद पूजवाया। मुट्ठी भर चावल लेके कौए के बाप बनाया। यह दुनिया कितनी बाबरी है जो पत्थर पूजे जाए, घर की चकिया कोई न पूजे जिसका पीसा खाए। समझ में लाओ। साला हमरा नहीं कुछ समझ में अलो, कौची बोलना कि नहीं बोलना से तू तो पंडित वो के बाप बन गए न है रे। बताही ने त एकर मतलब होले कौची। ई कहावतवा के अर्थ होले ने चचा कि बाप माँ अपन बाल बच्चा के जरी गो से पोसा है, पाला है, पढ़ावा है, लिखावा है, ओकरा जिंदे भर ने कोई सेवा नहीं करती, और मरे के बाद एगो पत्थर बना देता थू, ओकरा पर खूब अमावस्या पुनिया पूजा पाठ करता थू और मेवा मिष्ठान चढ़ाता थू। तो वही ने कहावतवा कहल गया कि दुनिया इतना बाबरी जो पत्थर पूजे जाए और घर की चकिया कोई न पूजे जिसका पीसा जिंदगी भर खाए। आप समझ में आ गलो। ई तो बात सही कहानी भी ने सर, my बाप चूल्हा के चौखट में चल जाए ओकरा से बाल बच्चा के कोई मतलब ना है। यही जवान में आ गए हो। जमानवा आ नहीं गेले हो, जमानवा बना देल थी। यही छोड़ा फरेसवा के देखी धाम पर चलाए प्रणाम कैले आ मेहरारू को भेज दिल के नहरा बाप लंगड़ा लंगड़ा के चलाए आरी देले। कली का चचा ऐसे काहे कैले चलाए हो? काय का करिए बाबू, जब तक समांगिया चलाए तब तक कर ही नहीं पड़ता है। हमारे के बाद पत्थर बना देता है, खूब पूजा पाठ करते है। आई घड़ी जरा देहिया में आराम न दे सकले कि बाजी तू बैठ करके खो हम सब कर देवे। ता जब तक समांगिया चले थे भैया बैठ के खाते हो, जैया थोजी दे तैया सेवा करबे ने। साला भड़ोसवा कहे कि थोस जीते ता सेवा पानी करवे। अभी का बापा न थोसल और एकदम का खटीवा पर बोर जी तो तवे कामी के बापा थोस गेला। तू चला तीरथ कैले, जब तक बाबू बाप माई खुश नहीं रहता तब तक तीरथ करे के कोई फल न मिलता। असली भगवान माए बाप हुआ है बाबू। बात तो सही कहा ही बिने सर, जितना हमने माए बाप के सेवा कर दिलिए उतना ही करता थी। आजे से एक पैसा नहीं लगातीन हो, पूछी ने मुँह में पर काहे थी 1 रुपया कहियो दे थी कि हाँ ले बाजी खैनी उनी खा ली है, एक आध बोतल दारू रू पी ली है। वो तो वृद्धा पेंशनवा वाला आवे तो कैसे कैसे करके उल्टा सीधा कर रही हो तो इज्जत बचे था। तू हूँ तो इसने है चचा, बुढ़ारिया में तीरथ करे ला बौराल चला है। जहाँ तीरथवा करे जिमी तो 8-10 हजार रुपया से कम खर्चा हो तो हो, वही पैसवा मांग करके बेटवा से रख ले अपन जीवन में खाइया पिया। एगो कहावतवा है न कि मन चंगा तो कठौती में गंगा। हिये से भगवान के ध्यान कर ले में तो भगवान तोर बतिया नहीं सुनते हो। जो एकरा बहन के कह देना तब हम जाइबे न करबै। जो बेटा जो तोहनी अपन तीरथ उरथ करके आओ, हमरा हिये खर्चा पानी दे दे, हम घर ही रह जाही आओ। हाँ तू ये बात एकदम सही कहना, ले अपन खर्चा घर ही रह जो, काले बुढ़ारिया में मर देते ने तीरथ करे ला बौराल चला है। एगो कहावतवा है न हो कि माला फिरू न कर फिरू जिभिया कहे न राम, और सुमरन मेरा हरि करे मैं पाऊँ विश्राम। जब भगवान हमारे अंदर है तो हमरा दौड़े धूपे के का जरूरत है, अपन अंदर ध्यान लगाओ। तू इतना एकरा समझा देनी बिनेसर भैया कि पार्सल से साड़ी पूजाई भी नहीं करे जात है। समझा दिली का गलत बाबू, तोहनी तो खुद पढ़ल लिखल लड़का, तोहनी खुद सोच सकनी कि हम गलत बोललियो कि सही बोललियो। से जाइयो चचा एक औरतिया के बड़ी कस के तबीयत खराब हो, दावा ले ले जाती हो, बड़ी देरी रुक गलियो। ई एकरी बहन के बिनेसर भैया ऐसा समझाइए दे है कि लगा सही तीरथ धाम छोड़ दिए। दो तेकरी बहन के दूसरा के का समझाते रे, अपन ठिकाना है पहले। एकर मेहरारू एकरा खुद रोज 4 गाड़ी दे है, एकर मेहरारू से ज्यादा कोई पूजा पाठ करा है। अपन के काहे न समझावे, दूसरा भी चला प्रवचन देले। चल चले न तक कपड़वा ले ले है। आप तो तू नहीं न जिमी बाजी रहमी घरी ने जाए ने तो हनी अब हम नहीं जीवाओ, लेकिन हमार खर्चावा दे करके जी है, नहीं तो तोहनी होने जमी धाम घूरे तो हम चल जीवो बेटी ही आराम करे, तोर घर हम नहीं अगोरबाओ। ले उठे ना ले लियो दवाइया खाए ना। निर्बंसा कोढ़िया ठूठा दवा लावे गेला से दवाइये बन गेला, कई घंटा से दवा लावा। हाँ देखी यही बोलिए तोरा जान मारा हो तब ने हम बोले लगा हियो। यही बतिया के जरा आराम से बोली तो हमने सुनी, एकदम गाड़ी दे करके बोलना जरूरी है। एगो कहावतवा है ने कि ऐसा बानी बोलिए कि मन का आपा खोए औरों को शीतल लगे आपहू शीतल होए। असलोक कोची सुना रहे कोड़ फुटल लाओ पनिया दवाइया खावे, ऐसी हमार माथा टनक रहले है आओ। जहरी सबन में हुआई लगाई हम कहीं कि हम पैदल बाबे धाम चल जी भाई। कैसे जब से हम ना समझ भोला बाबा के आशीर्वाद रहते तो कैसू पहुँची जब। हम तो कहियो कि तू चला चल बा। हम का करे जी, तोरा जाए लाओ तो जो तोरा हम माना नहीं करबो, लेकिन धर्म करा तो साथे साथे कर्म करेला भी सीख। हम तो अपन कर्म करते ही है, अपन न देख कहा है कि भगवान से बड़ा हम ही है। देखी फिर वही वाला बात बोला है, जैसे हम कहना कली कि भगवान से बढ़ के हम ही है, लेकिन खिसवा वाला हाल नहीं कर कि मन न रंगाए रंगाए जोगी कपड़ा और हृदय में बैठे भगवान ब्रह्मा विष्णु महेश सब पूजाने लगे पथरा। कनवा फड़ाए जोगी जटवा बढ़ाई और दाढ़ी बढ़ाए जोगी हो गई बकरा। एक और फुट्टा तू कोची बोला से हमरा समाज में नहीं आवो, हमरा भी बकर बकर मत कर, हमारा ऐसी माथा टनक रहले है। ए तोरा नहीं कुछ समझ में आवो ने तो चुपचाप आराम कर। एगो कहावतवा है ने कि भैंस के आगे बीन बजावे बैठल भैंस पघराए रे, और तोरा ऐसन मेहरारू है कि दिन रात मर्दाना के गरियावे और बोलबम पैदल जाए रे। कोड़ फुट्टा जितने तू श्लोकवा सुनाई भी उतने तोरा गरियाबा। अरे जा ने जितना तोरा गाड़ी देवलो देने, हम तोरा माना थोड़ी करबो। एगो कहावतवा है ने बुरा जो देखन मैं चला बुरा न मिला कोय, और अपने अंदर झाँक के देखा हमसे बुरा न कोय। ए देख अब हमर मियाज उबिया रहलो है, भाग ना तो मार दो लोटो फेंक के, इतने तोरा श्लोक छोड़े आवा तो महाराज जी कहे ना बन जाही। ए चने सर भाई हिया वा हिया हिया, कहा दोनों बाप बेटी चल देला हो? जाए थी बिनेश्वर भाई जरा सुन भक्ति नहीं आई कोची का आई बोलने। अरे कहवो कोची कहे थी कि बाबा जे जन तरवा दिल काव से कुछ काम करे था। केकर नाम ले बिनेश्वर भाई एकरी बहन के, उ हमरा जानता दिल के क्यों मानतर पे दिल के हो। राते बेटवा के उल्टी पैखाना होला सो दौड़ा दौड़ी करा लिया और डॉक्टर बोला के लिए से एक बोतल पानी चहिल का है, और देखी घड़ी बेटिया धुरमुरा ले जाए थी जरावे फुकावे ला। देख चने सर भाई ज्यादा अंधविश्वास में मत रहल कर, आजकल जंतर मंतर और झाड़ फूक के जमाना रह गए हो। एगो कहावतवा है ने कि चिंता ऐसी डाकनी काट करे जा खाए, और वैद्य बेचारा का करे कहाँ तक दावा लगाए। तोर दिमागवा में तो दूसर चीज बैठल हो तो का दावा सेट करतो हो। आदूत बिनेश्वर भाई तू ही ठीक है कि देवता देवी नहीं माना है। एगो कहावतवा है न हो कि हाकती के साथ गो पूजती के एको ना, इतना देवता देवी हम पूजले अगले चल थी तैयो दुखवा हमरे यहाँ आवा है। आप तोरा समाज में आवाओ चने सर भाई, पकड़े के सियार के गोड़ तक पकड़ ले में महुआ के सोर अकामी के हे भगवान ही कैसे पकड़ा गले। अरे भगवान केकरो दुख नहीं दे है हो, दुख मनुष्य अपने आप पैदा करा है। अब तोरे खाए के इतना खा ले में ही इतना तो लैट्रिन उल्टी होबे नहीं करतो हो। जाय हो एकरी बहन के एगो न बोलबम हम जाय ला बोराल है, ओकरो कपड़ा उपड़ा लावे ला है। अरे पैसा वैसा दे माँ कपड़ा उपड़ा लेबै, कल सब निकले थी बाबा धाम तो हमहूँ साथे निकल जेबै कि फिर हम अकेले जीबै। अरे ने कम से कम मशीनवा पर रोप डबले ने बाजी त जिहा पिछला ला कहलक बकारा नहीं। अदर सर होने से घूर के भी तो धान में नहीं रोपे, तेरे धान रोपे के सीजन चल गए। हमनी धान रोपने साला तेने पूर्वा तक के गाँव वाला आदमिया के साथे चल जाये तो हेल मेल में बोलते बोलते चल जाये, रास्ता नहीं पता चला। ठीक हो तो जाने घूम के आवा, कहे थी कि अंजलि के पैसा दे लिए है मांग लिया दे दे तो। ओहो तू कौन खाना बनावा से हमरा कुछ समझ में नहीं आवा, एक सार सवाद कुछ पता चल रहा हो ना दलिये में ना सब्जिये में। सार सवाद कोची पता चले कहा जी, तोहरा पता ना हवा कि सामान चढ़ा ले राशन प्याज सब बांधा। एगो कहावतवा है ने कि चलती चक्की देख के दिया कबीरा रोए, और दो पाटन के बीच में साबित बचा न कोय। मनो तू सोमारी कराही बोल बम जाही से राशन प्याज न खाई, साथे साथे हमरो पीस देही। तब तोहरा लगी एगो अलगे खाना बनाइए जी, घड़ी सावन में सब घर राशन प्याज बांधे कि एगो हम ही बांध कैले हिया। राशन प्याज हम एकरा बहन के कौन छूते से राशन प्याज बंद करा थी रे बाप, मुर्गा मछली का है तो भला के हम मान सकलिए। मनो सब श्लोकवा जाना है, सावन में राशन प्याज कहे ना खाती से श्लोकवा कहे ना जाना। सही में नहीं जानियो, जानती हो तो कहती हो ना। हालांकि राशन प्याज तो धरती से उपजा है, तो धरती से उपजल चीज को शंकर भगवान अपन भक्त के खाए कहन दे, हमरा समझ में ना आवे। जाओ ना ता घूम जाओ, कितना दूर जीवा कहे थी कि जरा जानवर को देखिए बढ़िया से। खुश रह जरा बढ़िया से जाइए, कन्हू भूला ना जाइए, एखानी के संगत एकदम नहीं छोड़िए समझ ना। हम रहा हलियो तब ने तोरा घिंचले तिरले पहुँचा दे हलियो बापा, अबरी तोरा कौन देखता। अच्छा ठीक है, तू काहे लगी टेंशन ले रहा है, अबरी हम जाते तो मैवा के छोड़ देबै। प्रणाम बाजी। खुश रहे हो धने सर, सुल्तानगंज से निकलिया तो कोशिश करिया कि 7-8 बजे तक अब रखिया पहुँच जाइए। हुमा धर्मशाला में फ्री खाना मिला हो, खा करके 1-2 घंटा आराम करके तब निकलिए। कितना सा पैसा लगा करके खाना खैबा हो। हुआ बढ़िया खाना मिला हो, हम जब जाहियो तब हम हुमे खाल कर रहियो। तू चुपचाप रहे न चाचा, फ्री के खाना जरूरी है, पैसा से खाना नहीं मिला है रास्ता में। हाँ खाना तो मिलवे करा है, लेकिन तू एक बार वहाँ के खाना खा करके देखी ने रे, हुमा कवरियन के बड़ी सेवा हुआ है बापा, तोरा जे खोज में से मिलता, गरम पानी फल फ्रूट तुझे खेमी से फ्री वहाँ मिलता। खाली कोशिश करी है बेटा कि 8 से 9 बजते बजते एकदम हुमा तक कल घींचिए दी है। खुश रह, जरा बढ़िया से जइहा, कन्हू विराट मात जइहा, एखन के साथे साथ रहिहा, छोड़िया ना एखन के पीछा। भुला कैसे जइबै, सब साथी न रहबै। और जरा बाबू के बढ़िया से खिला पिला के स्कूल भेज देल करिया हा, ऐसा ना अपने 8 बजे तक सुतले ना रह जइया हा। चलिए बम अब घर के मुँह माया छोड़िए, बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बोल बम बोल बम बोल बम बोल बम, बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है, जाना जरूर है। बोल बम बोल बम बोल बम किनारा है, बाबा एक सहारा है। बोल बम किनारा है, बाबा एक सहारा है। आए हो कारा चचा, चचनिया बूढ़ी हलो से तोरा गोड़ लग के आशीर्वाद लेकर के गेला, और हमर ढकन मोही ने गोड़े लगले ने आशीर्वाद वे लेल के ऐसी ते तुनो फाड़ते चल गए हो। यही ले ना हम कहा ये हो कि धर्म के साथ साथ कर्म करना भी जरूरी है। देखिए हूँ धर्म करे जा रहे ने धकला जीता है। सब के तू श्लोक सुनावा ही समझावा ही, तमेहरा के श्लोक सुना के ना समझावल करल करही कि पति परमेश्वर होवा है। परमेश्वर तो नहीं चचा, लेकिन बिनेश्वर तो ये न हो। एकरी बहन के पति के साथ ही दुर्गति करते तो ओकर गति खराब हो जीते हो। आए बड़की भौजी मंझली भौजी आए बाकी अपन मर्दानवा के गोड़ लग के आशीर्वाद लेल है, और तू गोड़ लग के आशीर्वादवा नहीं लेल है जी। Oh, no. हाँ उ कोड़ फुटा बड़का भगवान है से ओकरा गोड़वा लग के आशीर्वाद लिया। तो हेलो गाइस, ये वीडियो आप सभी को कैसा लगा जाते जाते कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर जाइएगा। आपको पूजा पाठ देवता धर्म करने से रोका नहीं जा रहा है, धर्म के साथ साथ कर्म भी करें, माता पिता पति का आदर करें, क्योंकि जब आप पर विपत्ति आता है तो पति ही खड़ा होते हैं। हर हर महादेव।